ई पद्दा नू बरचका एंग्है धरम अगुवा दादा चितरंजन उराँव और दादा सिंगर राम उराँव और धरम दाई प्रतिमा उराँव नम्है समाज गही काम मना लगी। तो आलर गही इन्ना काम संख्या नू बरचका रअनर का ई संख्या नू एरर की जिया गे बहुत दुख लग्गी। इन्ना सरना समाज ती एड़ो बेड़ो मनर की इन्ना दूसरा समाज नू केरकन। अइय्या एंगा गे बहुत दुख तकलीफ मंजा और बहुत परेशानी मंजा। से ले एंगा गे किरदार की वापस फिर से बरना मंजा एंगा गे सरना समाज नू, और सरना समाज नू बरर की एंगा गे बहुत सुख शांति और थोड़ा सा माइक आवाज। तो एंग्है बहुत दुख तकलीफ मंजा। इन्ना दुख मंजा का आलर करम तिहार नू खुशी करू, आलर नालो बेचो, होले एंग्है एड़पा भीतरा ती खलक का साइत एंग्है भी इन्ना दव रहचा होले, एन्ने मुड़मा संगे नालो बेचो बाना लेके लगल गिया। और कभी थोड़े बना लगा, और एंग्है आलर भी इन्ना तबियत खराब रहचा का दवाई न जाना का परेशान। कभी टाटा हॉस्पिटल, तो कभी श्रीनगर, तो कभी आसाम, बहुत अड्डा नू दवाई और बीरो नंजका। एकसन हूँ कोड़े मल मंजा। और ई चाला नू बरअर की इन्ना कोड़े मंजा से ले आलर और दुनिया दुनिया पुतर की इन्ना राजी की सेवा नना लगल। इन्ना ई चाला झंडन मजाक मत सोचा। ई चाला झंडन नमा गे इज्जत नना गे और सेवा नना गे, नमा गे होरमा गे सिखरना गे जरूरत रई। तो इन्ना भटकरर की नीचा समाज नू केरका रहचा। लेकिन एंगा गे सुख शांति मिला पत्रा। और फिर से वापस बरना मंजा एंगा गे सरना समाज नू। तो आयो बाबा, भाई बहिन, निमन ती आज इन्ना तक इन्ना सरना समाज नू भटकरना की जरूरत मल्ला। इन्ना ई चीरा डंडा नू और इन्ना ई पानी नू इदा हरियाली भराली, ई मन भी नमा सेवा पूजा नंदत। इया बहुत शक्ति रई। नमा कोहा कोहा मंदिर कालोत, सोना की मूर्ति पूजा ननोत, लेकिन नमा गे सुख शांति मल ख़क्खरो। ईद एका बारी सृष्टि कमचा चाला आयो, एका बारी बंचा, आ बिंदु का नम्है सरना धरम। इदिन नमा गे सेवा पूजा ननोत तो इत्तु नमा गे बहुत कुछ ख़क्खरो, अन्न धन, सास भराकय, हाथ भरा, पैसा कौड़ी, हाथ भरा नीन, पढ़ा लिखा गे बुद्धि, ज्ञान, इत्तु ख़क्खरो। तो नमा गे इन्ना सोचना की जरूरत रई, इन्ना साइत अगर कलश यात्रा रहचा, इन्ना महावीर रामनामी झंडा, इन्ना इन्ना धरम और करम के साथ साथ नमा गे ख़द्द ख़र्रानिन पढ़ताना लिखताना की जरूरत रई। तब अख़ोर हुरमी। इन्ना एका बारी पढ़ा लक्कन, अब जो एम बस बआ लगियस का, इन्ना पढ़ना लिखना की समय रई, अखड़ा अन्ते काला, बअर की बआ लगियस। लेकिन इन्ना अखड़ा नू, चाला टोंका नू काला की इन्ना चाला और धर्मेस इन्ना बुद्धि चिच्चा, इन्ना अखड़ा नमके मोधरा, चाला टोंका नमके मोधरा, और इन्ना जतरन मल्ला मोधरना नमा गे। इन्ना नम्है समाज नू बहुत शक्ति रई। इन्ना ख़द्दी परब पद्दा पद्दा नू मना लगी रई। ख़द्दी परब इन्ना अलग-अलग तरीका ती होरमी पद्दा नू इन्ना दौले मनबअनर। इन्ना पहान बाबस, पुजार और पनभरा कोटवार और गाँव होरमर मिलरार की इन्ना दौले कन ख़द्दी मनबअनर। इन्ना एम्है पद्दा नू करम दोफा मिसानेर गही ख़ल्ल नू रई। करम दोफा। तो करम दोफा कालर तो पेल्लर जोंख़र नालर तो ख़ेस्से तो तिलखरो गे। तो करम दोफा कालर की ख़ेस्सन तिलखिया। और करम आर गही ख़ल्ल नू बोहबानर। तो आ बीच नू करम गा बोहबाचस और बरचस। अदी गही दूसरा उल्ला केरस, आ ख़ल्ल उरबस, और करमन ओथरस की आड़ी नू मड़बाचस। इन्ना एम्है ख़ेस्सन तिलखिया की थैया नंजका रअनर, और करम गही डौरा निसन लिपका रअनर। बअर की अदिन आड़ी नू लिपिया। अउला ती आस गही ख़ेस्से पंडरा मंजा केरा, बिना उसुक्का पंजा केरा। और आस गे सपना चिआ हेलरा कि बेटा नीन इन्ना एंगन ओथरा की इन्ना लिपकय। तो बेटा नीन इन्ना ओथरा की एंगन एन्देर लिपकय। अगर नीन अइय्या मा बने कहे, एकअम तिलखियर लेकिन होरमर ती निंग्है ख़ेस्से बग्गे मनो बा। तब आ दूसरा उल्ला केरस और आ डाड़न अइय्या मुड़ियाचस ख़ल्ल नू। अदी गही दूसरा उल्ला ती ख़ेस्से एकासे रहचा अन्ने मंजा केरा। तो एन्ने नम्है समाज नू सच्चाई रई। अउला ती आस भले किरिचा हिकदस, लेकिन करम अउला होरमर ती खेल आगे ओथरोस। अखड़ा नू हाजिर मनोस कालोस। तो एन्ने एन्ने नम्है समाज नू सच्चाई रई, नम्है चाला नू और धर्मेस चाला आयो नू सच्चाई रई। इन्ना से ले नमा विश्वास नन्ना की जरूरत रई, नन्ना की धरम नू कालर की भटकारना मल्ला, इन्ना नम्है अपन धरम रई, अन्नु नमा दूसरा की धरम नू कादत भटकारर की, इन्ना नमा विश्वास ननोत, इन्ना गच्छित नना गे इन्ना इधर नमा पूरा की बाकी बहुत हम मंदिर काना। लेकिन आ मंदिर नू काना की जरूरत मल्ला, नमा गे ई चाला आयो गुसन बरअर की नम्है दुखन तेंगना रई। ई चाला आयो, एंग्है एड़पा नू एन्ने कमी रई, पैसा कौड़ी की, ख़द्द ख़र्रन पढ़ाई लिखाई की कमी रई, एंग्है ख़द्दस गे बुद्धि कम रई, एंग्है ख़द्दस पढ़ना नू ध्यान मा चिअदस, आस गे पढ़ा लिखा गे बुद्धि चिअय, इन्ने नीनिम उरखा हिकदी, इन्ना नीनिम होरमी गुच्चोय बअर की, नमा गे चाला आयो और धर्मेसिन तेंगना गे इन्ना नमा गे जरूरत रई। आ चाला आयो और धर्मेस नम्है ख़द्द ख़र्रारिन इन्ना बुद्धि चिओर, इन्ना ज्ञान चिओर। नमा चाला टोंका मा होओ, तो नम्है ख़द्द ख़र्रर नम्है धर्मन एकासे अख़ोर। और एसन नम्है अपन दुखन तकलीफन इन्ना तेंगना रई, तो इन्ना एतवार उल्ला बरई, एरो, बिना एम अख़दम इन्ना, पहिली चोआ की नोड़रा मुजरा की, इन्ना मिशन समाज का भाई बहिन रअनर के, पहिली गिज्जा चलका। नम्है सरना समाज ता आलर ने एरो, उसरा होअर की ने एकासे कालो, गोबारी होअर की ने एका। एगा